न्यू बोल्या रे कृष्ण, कहण लगे अर्जुन से, रे कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया? रे करण बली था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। ए कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया? ए करण बली था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। ओ कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया? ओ करण बली था रे ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। ओ कृष्ण कहण लगे अर्जुन से। के भाई कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया? रे करण बली था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। उसने सारी जिंदगी छल में बिताई रे अर्जुन। पहले नंबर पर मैं बताता हूँ, क्या बताता है कृष्ण भगवान। रे सब ते पहला माता छलगी योद्धा बलकारी ने, सूर्य जी ते इश्क कमाया जाम्या करण कंवारी ने। अपना पाप लकोवण खातर बहा दिया जलधारी में। पुत्र कहण ते रे नाट गई और रह गया ब्याह की तैयारी में, रह गया ब्याह की तैयारी में। तेरा काल देख के, तेरा काल देख के, तेरा काल देख के बेटा कहेगी, उसकी आंख्यां के मां जल बह गया। करण बली था रे ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया? ओ करण बली था ऐसा योद्धा, सारी जिंदगी छल सह गया। कृष्ण कहण लगे अर्जुन से। ये मेरे भाई राजवीर, पहले भी बहुत मान सम्मान किया। जेई साहब 100 रुपये से अपने भाई का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। के गौर फरमाइएगा, 2 अक्टूबर भागी गांव में कार्यक्रम है। भाई राजेश और हमारा दोनों पार्टियां हैं, जो संस्कृति प्रेमी हैं, जरूर पहुंचें। तू ताड़ा इन ठीक था। डट जा, डट जा, डट जा, 2 मिनट। के ये कहते हैं, ये कहते हैं कि जब अर्जुन को अहंकार हुआ था, जैसा भाई ने जिक्र छेड़्या कि महाभारत के युद्ध के बाद अर्जुन को इतना अहंकार हो गया था, जब अश्वमेघ यज्ञ का घोड़ा छोड़्या तो कृष्ण भगवान के सामने अर्जुन न्यू कहता, महाराज, जितने भी महाबली थे, मन्नै मारे दिए, काटे दिए, कोई बच्या ए कोन्या मेरे बराबर। ईब तो आधी रांड लुगाई सै जो राज चला रही सै, कोई एक आध बच रह्या सै, छोटा मोटा वो चला रह्या सै, मेरे तो ठाडा भी रह ना रह्या। कृष्ण भगवान हंसते रहे। अर्जुन बोल्या, हाथ जोड़कर अर्जुन बोल्या, हे कृष्ण मुरारी, कुरुक्षेत्र के मैदान में मन्नै मारे बलकारी, आज नारी राज चलावण लागी, चौधर नामर्दां के थ्यागी, या किसी देखी रीत नहीं, चुनौती लिख के टांग दे, रक्षक संघ में सरोज रही। कृष्ण भगवान हंसते रहे, न्यू बोल्या, भाई नहीं बेरा धरती पर के के पड़्या हो? न्यू बोल्या, ना, ईब कुछ ना रह रह्या। और सुण ले, शक बण गया, अक सारी दुनिया ही कृष्ण नै भगवान मान्नै सै। यो युद्ध के मैदान में भी तेरे घोड़े हाँकै था, इब भी तेरी गैल गैल घिसड़ै सै, इसका मतलब तेरे तो फालतू को पुजारी भी ना सै, ना देवता के न्यू गैल घिसड़्या रे। अर न्यू बोल्या, जी और बताऊं बात? न्यू बोल्या, हाँ। मेरे तै बड़ा कोई तेरा भगत भी नहीं सै। न्यू बोल्या, अच्छा। अरे अर्जुन, पग पग पै इसे भगत पाओगे, तू सोच भी नहीं सकता। न्यू बोल्या, सही नहीं। बताते हैं, फिर श्री कृष्ण ने सोच्या अर्जुन का इब जाए घमंड तोड़्या। श्यामलाल भगवान भगत का हो न्यारा ए जोड़ा, घोड़ा रतनपुर में आ गया, ताम्रध्वज सामने पा गया, असौ की पकड़ लगाम ली। लड़के ताम्रध्वज ने वो घोड़ा पकड़ लिया। बहुत कहा अर्जुन ने, बेटा तेरे खेलने कूदने की उम्र, ये घोड़ा पांडवों द्वारा छोड़्या हुआ है। हाँ, न्यू बोल्या, फिर मन्नै के छोड़न खातिर पकड़्या है, मन्नै सोच समझ के पकड़्या सै। वहां ऐसा लेख कहता कि युद्ध हुआ और छोटे से बच्चे ने अपने तीरों के दम पर कुरुक्षेत्र को फतेह करने वाले अर्जुन को सेना समेत बेहोश करके गेर्या। अर जब अर्जुन की आंख खुली, कृष्ण भगवान हंसते पाए, न्यू बोल्या, महाराज यो के खेल होया, छोटा हा बालक। न्यू बोल्या, तू न्यू कह धर सारे काट दिए अर मार दिए, कोई योद्धा ही ना बच रह्या। धरती पर नहीं बेरा के के पड़्या, यो तो छोटा हा बालक था, इसका खेल देख लिया। अर तेरे तो बाद भगत भी डंग डंग पै सैं। न्यू बोल्या, महाराज या ना मानो, नहीं माने के नहीं। न्यू बोल्या, फिर भगत दिखाऊं? न्यू बोल्या, दिखा। न्यू बोल्या, मेरी गैल चाल। ऐसा कहते हैं, कृष्ण भगवान ने अपनी माया से अपना भेष भी ब्राह्मण का किया, अर्जुन का भेष भी ब्राह्मण का किया, और साथ में एक मायावी शेर बना लिया। और वो शेर लेकर रतनपुर रियासत, जहां राजा मोरध्वज का राज था, उसमें बड़े। क्यूकर बड़े और के के कहते चाले। अर्जुन भी ब्राह्मण के वेश में, कृष्ण भी ब्राह्मण के वेश में, और एक मायावी शेर गैल्यां, और क्यूकर बड़े, के के कहते बड़े चाले क्या। शाबाश। ए जी अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण, और संग में शेर सवारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण। संग में शेर सवारी। देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण, संग में शेर सवारी। वो देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण, संग में शेर सवारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण, संग में शेर सवारी। देख शहर में शेर, घरां में बड़गे सब नर नारी। जड़े के शेर लिकड़े, भाज भाज भीतर बड़े और भीतरली सांकळ ला लें। और हाथ में वो यज्ञ का पात्र लिए हुए, उसमें हवन चल्या हुआ, सामग्री पड़ती हुई, वेद शास्त्र पुराणों के जिक्र चलते हुए, क्यूकर चाले नगरी में। ओए होए। सामग्री घी पड़्या हवन में, मंत्र उच्चारण घोर हुया। हाँ, मंत्र उच्चारण घोर होया, मंत्र उच्चारण घोर होया। ओम भूर्भुव महा, ओम भूर्भुव सवै, ओम भूर्भुव सवै गायत्री का चौगरदे नै शोर होया। चौगरदे नै शोर होया, चौगरदे नै शोर होया। पुराण शास्त्र उपनिषदों और वेदों ऊपर जोर होया। इसे ब्राह्मण कदे न देखे, जिकर यो चारों ओर होया, जिकर यो चारों ओर होया, जिकर यो चारों ओर होया। जिस दरवाजे हेरा रे, हेरा रे रे। जिस दरवाजे हेरा रे, हेरा रे रे। जिस दरवाजे अलख जगा दे, बोले ना घरबारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण, संग में शेर सवारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़ गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण। ये राजेंद्र शर्मा जी 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और ये शर्मा जी 100 रुपए से मान सम्मान किया, इनका बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सौंप गांव से आदरणीय जगबीर फौजी साहब, मेजर साहब, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। राजवीर जेई साहब 100 रुपए से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ओ राम जी, ओ बड़ा दुख दीना, ओ तेरे लखन ने बड़ा दुख। ओ सुध बुध बिसराई मेरी नींद छुड़ाई, सुध बुध बिसराई मेरी नींद छुड़ाई, मेरा मुश्किल कर दिया जीना। ओ बड़ा दुख दीना, ओ तेरे लखन ने बड़ा दुख दीना। ओए होए। सुनो, ये बता दिया कि सबतै पहला माता छलगी योद्धा बलकारी नै, सूर्य जी तै इश्क कमाया जाम्या करण कवारी नै, अपणा पाप लुकोवण खातर बहा दिया जलधारी में। अरे पुत्र कहण तै नाट गई, यो रह गया था ब्याह की तैयारी में। फेर तेरा काल देख्या, न्यू बेरा पट गया के करण मारेगा अर्जुन को। तेरा काल देख के बेटा कहगी, उसकी आंख्यां के मां जल बह गया। करण बली था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। सजनो, ये बता दिया कि पंडित जी ने, दादा लख्मी ने एक बात कह रखी है, चार इंसान के दुश्मन होते हैं। कौन कौन? चरित्रहीन माता, वा भी दुश्मन हो है। सुंदर औरत, पता नहीं क्या राखी लठ बजवा दे। और जो अय्याशी में बाप, नशे में, मदिरा में, अय्याशी में, अपने स्वाद में, और पुत्र को कर्जवान करता, वो भी दुश्मन हो, बाप भी दुश्मन होता सजनो। जो पुत्र अपने पूर्वजां की इज्जत ऊंच नीच को नहीं जाणेगा, अर रोज उलाहणे ल्यावे, रोज दंड देण खातर तैयार पंचायत खड़ी रहे, वो भी दुश्मन हो। चार दुश्मन बता दिए दादा ने। सजनो, दूसरे नंबर पे कैसे क्या दर्शा दिया। रे बण के भिखारी स्वर्ग का राजा खुद उसके दर पे आया। विप्र देव का भेष धार के पहले वचन भराया। कवच अर कुंडल लिए मांग दान में, कती नहीं घबराया। मान मार दिया रे इंद्र का, देवता ने शीश झुकाया। देवता ने शीश झुकाया, देवता ने शीश झुकाया। फिर दुनिया के मां, हेरा, हेरा, हेरा। दुनिया के मां, हेरा, हेरा, हेरा। इस दुनिया के मां रुक्का पड़ ग्या, दानवीर निर्बल रह गया। ये कर्ण बली था रे ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। ये कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया। कर्ण बली था रे ऐसा योद्धा, सारी जिंदगी छल सह गया। कृष्ण कहण ओ हो हो हो। ये बेसन जी पहले भी बहुत मान सम्मान किया, 101 रुपये मान सम्मान करते, धन्यवाद करते, धन्यवाद। मेरे बुजुर्ग ने नाम नहीं बताया, 51 रुपये से आशीर्वाद देते, धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। देखिए, जब नगरी को बसाया जाता। विद्वान कहते हैं, ये छह पुरुष नहीं जिस नगरी में, ये छह पुरुष नहीं जिस बस्ती में, वो तो फिर मध्य में समझा जाता। ये छह पुरुष ना हों, न्यू समझ ले, पूरी नगरी कोन्या। कौन सा? एक तो मुखिया, प्रधान जिसको कहते हैं, एक तो मुखिया, एक ब्राह्मण, एक वैद, एक भंगी, एक चौकीदार अर एक लाला जी नगर सेठ जिसको कहा करते थे। ये छह पुरुष हों जब नगरी पूरी हो सै। Our new कहें सैं बड़े स्याणे, हर नगरी में जती सती का वास होता है जब नगरी पूरी होती। कोई न कोई जती सती तो रहे सै जब खेड़ा चाले सै। क्या कहा? हाँ। ये चीज नहीं जिस बस्ती में, वहाँ पाप रूप का जाला हो। ओ पाप रूप का जाला हो, पाप रूप का जाला हो। श्मशान बराबर वा बस्ती, जड़ै मंदिर नहीं शिवाला हो। मंदिर नहीं शिवाला हो, मंदिर नहीं शिवाला हो। छह पुरुषों बिन जती सती के वास करण का भी टाला हो। प्रधान, ब्राह्मण, बैद और भंगी, नगरी का रखवाला हो। नगरी का रखवाला हो, नगरी का रखवाला हो। नगर सेठ हो। हे रा रा, हे रा रा रा। नगर सेठ हो। हे रा रा, हे रा रा रा। नगर सेठ हो, भीड़ पड़ी में मिल जा रकम उधारी। ओ तेरे शहर में शेर घरां में बड़ गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण संग में शेर सवारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़ गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण। ललित, म्हारी संस्कृति, म्हारा स्वाभिमान संगठन, भाई बटाला गांव से 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। आदरणीय राजेंद्र शर्मा जी 100 रुपये से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। काफी नाम पहले, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ओ सुनी जो उनकी आने की आहट, गरीब खाना सजाया तूने। ओ सुनी जो तूने आने की आहट, ओ गरीब खाना सजाया तूने। बोला, "रे अर्जुन, उस कर्ण बलि के साथ में तो देवता ने भी धोखा करया। बण के भिखारी स्वर्ग का राजा खुद उसके दर पै आया। विप्र देव का भेष धार के पहले वचन भराया। कवच और कुंडल लिए मांग दान में कति नहीं घबराया। रे मान मार दिया इंद्र का, देवता ने शीश झुकाया। फिर दुनिया के मां रुक्का पड़ गया के दानवीर निर्बल रह गया। कर्ण बलि था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया।" सज्जनों, तीसरे नंबर पे क्या बता दिया, कैसे? बहुत अच्छे। वो न्यू जाणे, वो न्यू जाणे, थारा भाई सूं, पर मर्यादा ना गेरी। दुर्योधन की यारी खातिर कर ली तन की ढेरी। युद्ध लड़न ते भीष्म नाट्या, कदे नाड़ तार ले तेरी। थारे कानी लावण खातिर मन्नै कोशिश करी भतेरी। कोशिश करी भतेरी, मन्नै कोशिश करी भतेरी। अरे हट्या नहीं वो। हेरा, हेरा, रा। हट्या नहीं वो। हेरा, हेरा, रा, रा। अरे हट्या नहीं वो, सत पे रह गया, अपनी बात अटल कह गया। अरे कर्ण बलि था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। एक कृष्ण कहण लगे अर्जुन से, ये तेरे मन मल रह गया। वो कर्ण बलि था ऐसा योद्धा, सारी जिंदगी छल सै ग्या। कृष्ण कहण लगे, और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना। ओ जीवन साथी, जीवन साथी, ओ जीवन साथी, साथ में रहना, जीवन साथी, साथ में रहना। ये चीज नहीं जिस बस्ती में, वहां पाप रूप का जाला हो। शमशान बराबर वा बस्ती, जड़ै मंदिर नहीं शिवाला हो। इन छह पुरुषों बिन जती सती के, तब वास करण का भी टाला हो। प्रधान, ब्राह्मण, वैद और भंगी, एक नगरी का रखवाला हो। नगर सेठ हो भीड़ पड़ी में, जित मिल जा रकम उधारी। हाँ। देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर यो नगर सेठ का जब रुक्का सुण्या, जो रतनपुर का नगर सेठ था, उसके कानां में आवाज गई, "रे कौण आ रह्या सै जो इसे ताने दे सै?" सर पै पगड़ी जचाई, लाला जी चाल्या। अर वे बामण देखे उनकै नै बढ़्या, बामण दिखे इतने तो चाल्या, जब पाछै शेर दिख्या, अर लाला जी का खखाट उठ्या, हेली में बड़ के भीतरली सांकळ ला के खाट तले बड़े, अर सेठाणी न्यू कह, "सेठ जी, डूब के मर, सारा गाम गवांड तेरे रपिये बरतै, तू भी डरै है।" न्यू बोल्या, "बावली, तन्नै बेरा नहीं।" क्यां तै? वो सादा माणस पहली बार हॉल में बड़्या था फिल्म देखण। बड़ते तो लाइट कर दूंगा जी, घबरा गया जब अंधेरा होया। अर फिल्म में वे हाथी भाजे ना, किलकी मार के उठ के भाज लिया। अर वो गेट पे खड़्या था, न्यू बोल्या, "कड़ै जा?" न्यू बोल्या, "आ लिए मारेंगे।" हाँ, न्यू बोल्या, "चौधरी साहब, या तो फिल्म सै।" हाँ, न्यू बोल्या, "तन्नै बेरा फिल्म, मन्नै बेरा फिल्म, हाथियां नै के बेरा फिल्म सै? ये तो सूधे आवैंगे।" अब बावली, मैं गाम गवांड तै ना डर रह्या। और नगर सेठ व्यापारी लाला जी आगे तै आग्या। लाला जी आगे तै आग्या, जी आगे तै आग्या। दो ब्राह्मण और शेर साथ में, वो एकदम धाका खा गया। वो एकदम धाका खा गया, एकदम धाका खा गया। लाला जी हेली में बड़ भीतरली सांकळ लाग्या। ओ! कह्या सेठाणी शुक्र मान ले, सेठ जीवता पाग्या। ओ सेठ जीवता पाग्या, सेठ जीवता पाग्या। शेर के जाणे। हेर हेर रे। शेर के जाणे। हेर हेर रे। शेर के जाणे करोड़पति यो साहूकार व्यापारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बड़े ब्राह्मण संग में शेर सवारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बड़े ब्राह्मण। आदरणीय राजपाल फोरमैन साहब 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। और बिंदर भाणजा 50 रुपये और धन्यवाद। ताऊ रविदत्त जी के नाम से 100 रुपये और धन्यवाद। चाचा चमनलाल जी 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। बड़े भाई नानू राम शर्मा जी काफी इनाम पहले 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ओ तुम तो प्यारे हो सजना, तुम तो प्यारे हो, ओ मुझे तुमसे प्यारा और न कोई, तुम तो प्यारे हो सजना, तुम तो प्यारे हो। बहुत अच्छे। बोला, "रे अर्जुन, उसनै न्यू भी बेरा था, उन्नै न्यू बेरा थारा भाई सूं पर मर्यादा ना गेरी। धन यो धन की यारी खातर कर ली तन की ढेरी। युद्ध लड़न तै भीष्म नाट्या, उतने बेरा था अर्जुन नै मार देगा। युद्ध लड़न तै भीष्म नाट्या, कदे नाड़ तार ले तेरी, अर थारे कानी लावण खातर मन्नै भी कोशिश करी थी भतेरी। हट्या नहीं, यो सत पर रह गया। न्यू बोला, मैं तो दुर्योधन का मित्र सूं, उस दिन कड़े थे वो पांडव। मेरे को शरण देने वाला दुर्योधन है। हट्या नहीं, वो सत पे रह गया, अपनी बात अटल कह गया। न्यू बोला, रे कृष्ण, मैं नहीं लागूंगा, धोखा नहीं करूंगा। कर्ण बली था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। सजनो, चौथे नंबर पे एक कवि ने, छोटे कवि ने बता दिया। न्यू बोला, अर्जुन तू के कहे? अक मन्ने मारया है। है बावला बन गया तू। इब सुन, मैं बताऊंगा क्यूकर मरया है। कैसे? बहुत अच्छे। रे तू कह रह्या सै मन्ने मारया, उन्ने सेध्या बचन ब्राह्मण का। पता नहीं की शिक्षा ले ली, वो कहे के जन्म ब्राह्मण का। परशुराम ने श्राप दे दिया, ना झूठा कथन ब्राह्मण का। पेटवड़िया मुझको ही रटता जो होता धर्म ब्राह्मण का, जो होता धर्म ब्राह्मण का, होता धर्म ब्राह्मण का। पवन शर्मा भी, पवन शर्मा भी, रे पवन शर्मा भी राह देखता, रथ धस्या दलदल गया। कर्ण बली था ऐसा योद्धा जो सारी जिंदगी छल सह गया। ये कृष्ण कहण लगे अर्जुन से, के तेरे मन में मल रह गया। कर्ण बली था ऐसा योद्धा, सारी जिंदगी छल सह गया। ओ कृष्ण कहण लगे। ओ हो हो हो। ये पवन शर्मा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं, धन्यवाद। नानू राम शर्मा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये भीमा पंडित जी बहुत ही बढ़िया श्रोता, 51 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते, धन्यवाद। मेरे बुजुर्ग नाम थोड़ा मिस्टेक रहगी। पवन शर्मा 100 रुपये से मान सम्मान करते हैं। मेरे बुजुर्ग अपने बेटे का 51 रुपये से और मान सम्मान करते, धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। जहां तक दुनिया दिखती है, माणस उस जाल मां उलझ्या रहे। जैसे और तांगे में उनका तो है ना, घोड़े ने घोड़ी ने बांधा ना, जोड़े उसमें तांगे में, उसका दोनों बड़ न्यू टांग दे हैं। उसने आगे आगे का दिखा जो उन्हें बेरा कोन्या बराबर में के है। सारा संसार इस संसार के रस में उलझ्या होड़ है। इस दुनिया से अलग एक दुनिया और है, जिसको भजन करने वाला जीव उस दुनिया के दर्शन करता। और जिस दिन वो उस दुनिया ने देख ले सै ना, फिर इस दुनिया में अगर बांस आण लाग जाए, या दुनिया अच्छी ना लागदी। अड़े छल कपट झूठ पाप, अड़े जी ना लागता उसका। और देखना, दादा लखमी मांगे, मेहर सिंह, धनपत बाजे, ये तो देखे कोन्या। एक हस्ती को देखा, दादा जगन्नाथ को। वाकई में कवि, महान आत्मा कभी कभी और कहीं कहीं जन्म लेती। सती मात शुद्ध भूमि चाहिए, सती मात शुद्ध भूमि चाहिए संत पुरुष के जामण ने, जैसे जांटी कांसी बना दी श्री लखमी चंद ब्राह्मण ने। अपने हर इंद्री में प्राण रहते हैं। एक छोटा सा फार्मूला है, किसे भजन करने वाले का समझ में आ जाएगा। हर इंद्री में प्राण रहते हैं। अरे इतना फार्मूला ला ले, सिर्फ इतना सोच ले कि मेरे शरीर में प्राण केवल और केवल यहाँ है और कहीं भी प्राण नहीं है। इस अपनी चेतना को, अपने ब्रह्म को जागृत करके अजप्पा जाप जप्या जा और ईश्वर का भजन किया जा, तो वो दूसरी जो दुनिया, वहां के दर्शन शुरू होते हैं। और जिस दिन वा नगरी दिख जाए, फिर आड़े कुछ ना है, वो सब झूठा है, आड़े जी ए नहीं लागता है। क्या लिखा? ओए होए। ना धन उमर और शौक घणा, गया गंधर्वों की बस्ती। गंधर्वों की बस्ती में। म्हारा भाई है एक डॉक्टर योगेश, गौड़ कॉलेज रोहतक में डॉक्टर है। वो न्यू कहा करता, भाई थारे गुरुजी धोरै किमे मत सीखो तम, तम एक राज बूझ ल्यो, इसके स्वास्थ्य का राज बूझ ल्यो भाई, यो स्वस्थ क्यूकर रहे सै, जिस तरीके तै यो जगन्नाथ बामण जीवै सै, न्यू आम आदमी जै न्यू रहण लाग जा, 3 महीने में मरया लिकड़ै, बोल्या मैं कागज पेन पे लिख के दे दूंगा। इतने नशे पते करणिया माणस, अर कोई भूल पड़ती ना, our new की न्यू यादगिरी, अर 6-6 घंटे डोका बजा के यो भी गाए जा सै। मरया उस दिन ताईं भी गाता गाता मरया सै, जुल्म की बात सै। नादान उम्र और शौक घणा, गया गंधर्वों की बस्ती में। हाँ, गया गंधर्वों की बस्ती में, गंधर्वों की बस्ती में। जगन्नाथ ब्राह्मण गा रह्या, रंग ले रह्या अपणी मस्ती में। रंग ले रह्या अपणी मस्ती में, ले रह्या अपणी मस्ती में। लोहे का सोना कर गया, थी इतनी ताकत हस्ती में। ज्ञान समंदर झोल लगे, गया बैठा आप तै कश्ती में। बैठा आप तै कश्ती में, बैठा आप तै कश्ती में। विकास लागगी। हेरा रा, हेरा रा रा। विकास लागगी। हेरा रा, हेरा रा रा। विकास लागगी, खटक देख ली जब तब नगरी न्यारी। ओ देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अर्जुन कृष्ण बणे ब्राह्मण संग में शेर सवारी। देख शहर में शेर घरां में बड़गे सब नर नारी। अनपढ़ का। हेरा रा, हेरा रा रा। अनपढ़ का। हेरा रा, हेरा रा रा। अनपढ़ का जमाना, बाबू पाछे जा लिया। ओ जाऊंगा स्कूल में, घणा काल पा लिया। अनपढ़ का जमाना, बाबू पाछे जा लिया। ओ जाऊंगा स्कूल में, घणा काल पा लिया। अनपढ़ का जमाना।